इतने काम हो जा सैं, खत्म ना होते। तीनों जणी कर भी ल्यां सां, अर फेर भी काम का कोई ओड़ कोनी। उस छोरी नै कई बार हो ली, उस माई आली कै जाए, बेरा ना आए ना ली सै इब ताईं। हाल तो लाग गई होगी उड़ै बैठ कै औरां के भी सूट देखण, किसका किसे डिजाइन का चल रहा सै, किसका किसा। एक ऊके गले पसंद आवैं ना, ना ऊके पोंचे निगाह म्ह आवैं। ऊकी पसंद तो सब तै न्यारी सै। आए। हाँ माँ। कित रह गई थी? कितनी बार होगी तन्नै गई नै? काकी, कमला हर कै दिखावा ना था, उन कै चली गई। ए, उनकै तो अपणा भी बुलावा आ रहा था, मेरे तो दिमाग तै कती ए बात लिकड़ी। हाँ माँ, वा काकी भी कह थी, सारे गांव मोहल्ले की आ ली, तेरी माँ ना आई सै। ए, वा तो मेरी पक्की ढब्बण सै, अर ना गई तो बुरा मान जाएगी। चल, चालांगे। ना माँ, मैं ना जाऊँ, इतनी दूर तै तो पैदल आई हूँ। आए, मैं खेत में तै गाम में एकली जाऊंगी? फिर जा माँ, मैं भी तो आई हूँ। ना ना, चल, देख, अपणी बेटी नै एक सूट और दिवा दूंगी। गांव वाली दुकान म्ह तै? हाँ, कती इब्बे। चाल माँ फिर। चल, आ जा तै। ले, एक बार प्रिया नै कह द्यां सां। न्यू करूँ, माँ खातर चाह बणा द्यूँ। खेतां का यो रास्ता है, एक बार बर्तन धो द्यो, जद की जद माटी चिप जाए इनकै। इब इन्नै फेर कपड़ा तो पूछणा पड़ेगा। ले, ये तो लाग गई सै। ए प्रिया। हाँ माँ। बेटी, हम एक बार गाम कान्या जा कै आवां सां। गाम कान्या? क्यां तै? हाँ, वो तेरी काकी नी सै, उनका दिखावा सै आज। हाँ माँ। अर मैं तो कती भूली बैठी थी, मैं तो इसनै याद दिवा दिया, ये गाम में जा रही थी। मैं तो देख आई भाभी कपड़ा। ठीक करया। तमन्ना नै भी लेके जाओ सो के? और एकली के जाऊंगी। ठीक सै तो माँ, सूट काढ दूँ मैं। हाँ, काढ दे। ठीक सै, चल। बैठ जावां थोड़ी देर। हाँ, बैठ। आ जा रे थोड़ा थोड़ा। के बाबू, यो के काम चालू करया है? इसकी वजह तै 2 किलोमीटर की ओड़ और होगी खेत में आण खातर। अरे तू इतनी क्यों सोचै है रे? के करूं बाबू, सोचणी पड़ै है। एक तो सारा दिन खेत में काम करो और ऊपर तै यो पैदल आणा जाणा। इबे तो मैं कोनी सोचता, मतलब चाहे 2 किलोमीटर और चला ले। तन्नै कई बार कह ली बाबू, मोटरसाइकिल लेके आ जाया कर। तू जमींदारां बाळक है बेटा, मेरी बात सुण, हार नहीं माननी चाहिए तन्नै। ठीक सै। माँ, काकी कमला कै तै फ्री होते मन्नै सूट दुआ दिए, सीधी दुकान में चाल पड़ी है। हाँ, आधा किला आए ना सै, तन्नै चार बार कह लिया, सूट दवा दिए, सूट दवा दिए। माँ, न्यू झाळ में बोलेगी तो घर नै चली जाऊंगी उल्टी। ए, दवा दूंगी, न्यू ना करया करते बेटी। चल, उड़ै तै फ्री होते अपणी बेटी नै पहले सूट दवाऊंगी। माँ, भाई अर बाबू आण लाग रहे। ए हाँ, चलो, आ गए हैं। बाबू। हाँ। और बेबे, ये कित जा हैं? पूछ जाए, कित जा हैं? हाँ, कित जाओ? एक बार गाम में नै जावां थे, वो उनका ना कमला हर कै दिखावा दिखा राख्या सै। दिखावा दिखा राख्या तेरी तो वाहे बात सै, बेरा काणी का सिंगार ने मेला बिछड़ रही, छोरी नै क्यों घाम में फूकै तू? मुश्किल ऐसी तरह जी करके ले आई सूं, इब इन्नै आप चंगरा दियो। मैं तो कोनी चंगरांदा इन्नै, रोटी बणा राखी है? हाँ, बणा राखी सै। बेटा, जाकर नहा धो कर अपणी रोटी खाकर आराम कर लियो। ठीक है माँ। ठीक सै, तावड़ी आइए। देख ले बाबू, थप्पड़ मारया है। इसनै मैं आप देख लूँ, जा बेटी, तावड़ी आइए। इन्नै ले खींच के। सुणै सै के, कित बड़ री सै? हाँ जी। रोटी घाल दे तावली सी। न्यू था, पहले नहा लेते, फिर खा लियो रोटी। ए बेटी, भूख लाग रही है, तू रोटी घाल दे ना, पाछै नहा लें हम तो। बाबू, इब बणाई ना, मन्नै आटा लगा के धर राख्या, मैं न्यू सोची गरमा गरम में बणा दूंगी। चलो ठीक है बेटी, फिर पाणी घाल दे, नहा लेंगे। ठीक सै बाबू, ले मैं तेरा पाणी घाल दूं। पाणी घालण की तो जरूरत ना है, मन्नै ताजा ही भर राख्या है, बाहर नै धरया है। ठीक करया यो तो। चलो। आ जाओ भाई। सारा ठाणा में इतने गड्ढे कर दे सै या। सुणै सै के, आज जा सारा दिन काम का लागी रह, बैठ जा थोड़ी देर। के करां, यो घर का काम कदे खत्म ए ना होता। अच्छा। खा ली रोटी? हाँ, खा ली। अरे तमन्ना अर माँ रोटी खा के गई थी के? हाँ, हाँ, रोटी खा के गई थी। तन्नै बेरा है, आज सारे सिरस्यूं गेहूं का काट्टा करवा दिया। ठीक करया यो काम तो। अर इबके मैं न्यू सोचूं थी, फसल के कट्ठे रुपये होंगे ना, जो छोटी मोटी टूम बनवाऊंगी। तू तो टूमां की सोचै है, अर बाबू तमन्ना के रिश्ता की बात चला रह्यो है। यो या बात भी बढ़िया सै, रिश्ता की बात तो। हाँ। तमन्ना की बनवावांगे टूम, उनमें रलती मिलती एक आधी मेरी भी बन जाएंगी। ओहो, तू तो अपणा लोभ देख, जित पांच टूम छोरी की बणेंगी, उड़ै छह बण जाएंगी। ठीक सै, मैं तो मजाक करूँ सूं, मेरी तो बणती ए रहेंगी। पर यो बढ़िया सोचा बाबू नै, क्यों भी 2 साल हो गए तमन्ना की पढ़ाई भी छूट रही है, अर बाबू तो घणी साल होगी कोशिश करते, पर कोई बढ़िया घर बारे ना मिल रह्या। वाए बात, बाबू की तो या सोच सै अक सरकारी जरूरी कोन्या, बस बढ़िया खानदान हो अर इज्जतदार परिवार हो। हाँ, बाबू नौकरी तो कोन देखता, पर जमीन जायदाद तो अच्छी होणी चाहिए। जायदाद कोनी होया करे, जमीन ही होया करे। होया करे। या बात तो सही, अर बाबू का तो भी यो ही मानना है कि जमींदारा तै घर बढ़िया चाले है, नौकरी धंध्या में किम्मे ना धरया। थमने ही देख ल्यो, करण दी सै कदे, आज तक कोई फार्म भरण दिए हैं? हाँ, या बात तो ठीक है। और बाकी देखा देगा तमन्ना की किसी के किस्मत। किस्मत तो बढ़िया है उसकी, किम्मे घाट कोन्या। जब तो इतने दिन हो गए, मिल ना रह्या कोई घर बार, क्यों भगवान ने बहुत बढ़िया टोह राख्या है। अर देखियो, जिस घर में भी जाओगी ना, मैं न्यू कहूँ आगला का घर भर देगी कती। हाँ, न्यू तो सही है, अपनी भाण कितनी अच्छी है। ठीक सै, ल्यो, निपटा ल्यूँ किमे काम। ठीक है, कर ले, मैं थोड़ी देर रेस्ट कर लूँ। और डांगरा का टेम हो गया, उज्जू। इन सारे बर्तनां नै धो कै आड़ै धर देगी अर फेर न्यू कहवैगी अक माँ मन्नै काम घणा हो ज्या सै। होवैगा, याड़ै धरे होड़ तै फेर खराब हो जांगे ये। अर मान्नै ना किसे की। क्या हो गया माँ? ये क्या हो गया? फेर तो कै बै कह ली, इन कासणां नै भीतर धर दिया करे। माँ, मन्नै तो न्यू सुक्कण के मारे धर दिए। हाँ, आंधी आवेगी अर ये फेर करकरे हो जाएंगे। तो भीतर रसोई में पाणी पाणी हो जा है, के करूं? टोकरा ले लिया करे, उसमें निचड़ जा, जब अपने ठा के भीतर टेक दे। ठीक सै माँ, इन बातां नै छोड़, तन्नै एक नई बात का बेरा लाग्या के? के? तावळे तेरा एक बहुत बड्डा सपना पूरा होने जा रहा है। के बात है? मैं दादी बनण आली सूं के? ए माँ, किसी बात करे है? काल थारा बेटा बतावै था अक बाबू तमन्ना के रिश्ते की बात करे था। आए, चलो, वो तो बढ़िया सै, पर मैं तो न्यू राजी होगी थी, मखा ले म्हारै भी पोता होगा, अर मैं भी दादी बन जाऊंगी। कोई ना माँ, मेरी बात सुन, मैं तो बहुत खुश हुई जब थारे बेटे ने बताई ना कि बाबू तमन्ना के रिश्ते की बात करे था। अरे तावळा ही ब्याह कर द्यांगे। एक छोरा देख राख्या है निगाह में सै बाबू के, वो आज देख के आण की भी कह थे। आए, बात तो या खुशी की सै, पर एक ओड़ नै न्यू सोच कर ना जी भी घबराण लग जा सै। पर फिर तो तमन्ना म्हारै मेहमान की तरियां हो जाएगी। ना माँ, वाए बात सै, भाण बेटी तो बणाई होई होवै सै मेहमान, ना तो उनका घर तो यो ही रह है, अर उनका खुद का हो सै। आपां इसा ना करां, तमन्ना नै बुलाते रह्या करांगे, और वो भी। हम तो बुलाते रहां बेटी, पर अगले के घरां ब्याह पाछे तो अगले के बस बात हो जा सै, अर कद खंदावां अर कद ना खंदावां, म्हारी मर्जी थोड़ी चालेगी। या तो सही माँ, अरे बीच में बचपना बहुत सै, देखो कोन्या, क्यूकर छोटी छोटी चीजां खातर जिद पड़े सै, मन्नै या चीज चाहिए तो चाहिए। पर मन्नै लागता भी कोन्या, जिस तरियां तू अपने घर क्यां नै भूल कर नै आड़ै कती अपना घर बणा रही सै, तमन्ना भी न्यू घर बणा लेगी। तमन्ना तो लेगी, तीसरे दिन कहेगी अक ना, मन्नै तो म्हारे घरां फेटा के ल्याओ। ए माँ, धीरे धीरे सब आदत पड़ जाए। अर वाए बात, बाबू इसा उसा घर भी ना टोहवै, कती अपने बरगा घर देखेगा कि हाँ, सासू ससुरे नी, माँ बाबू मिले उसनै आगे भी। वो तो बेटा, माँ बाप तो सब कोई न्यू कोशिश करे है, पर न्यू कहा करे, माणस का तो बरते बेरा पट्टे है, अक वे अच्छे सैं, अक माड़े हैं। या तो सही माँ, अर वाए कहणे थारे बेटे के, जिसे उसकी किस्मत में है, उसे ही मिलेंगे। ए बेटी, वो कहा करे ना, माँ बाप तो जन्म देण के हो सैं, कर्मां के साथी ना होते। या तो सही माँ, पर इब न्यू है, तमन्ना नै थोड़ी सी खींच के ल्यूंगी। आज लग उस पर कद्दे किमे घर का काम ना करवाया, पर इब उसनै थोड़ी थोड़ी शिक्षा दूंगी इस बारे में। फेर या बात मन्नै के बतावै सै, या तो तेरी ए जिम्मेवारी सै। अर तू के सोचै है अक मैं क्यां में तन्नै रोक टोक करूंगी? मैं ना करूं क्यां की भी रोक टोक। ना माँ, न्यू तो मन्नै बेरा है अक तू किसे चीज में रोक टोक ना करे, पर मैं तो बस न्यू सोचूं हूँ, चाहे कितना ही भला घर मिल जाओ, कितने हाथां पर राखणी मिल जाओ, घर का काम तो करना ही पड़ेगा, अर घर का काम तो नसीब आळां के होया करे। ए ठीक सै बेटी, या तो न्यू कहा करें, अक जिसा देखेगी बाप घर, उसा बरतेगी आप घर। अर अपने घर नै, अपनी भाभी नै न्यू काम करती नै देखे सै, अर तो वा भी न्यू करया करेगी। अर किमे रह्या खया उन्नै तू सिखा दे। हाँ माँ। देख, उन्नै साग सूग शौक तै ले सै, पर जिसा तू बणा दे है, इसा बणाणा कोन्या आता। सारे मसाले मसूलियां का बढ़िया अंदाजा बता दे उसनै। ए माँ, सब सीख जाएगी धीरे धीरे, इब बालक सै वा। ठीक सै। अर तेरा बाबू कित सै? बाहर बैठा होगा। हाँ, तमन्ना भी बाबू धोरै ही सै। ठीक सै, मैं करूँ सूं उनतै बात। मेरे आगे जिक्र ना करया उननै किमे। ए माँ, इब कच्ची पक्की बात कर रहा है बाबू, ज्यादा जिक्र ना करया होगा ना, इसमें थारे तै लुकाण की के बात थी? अच्छा, वो न्यू सोचे जैसे अक मेरे तै किमे बात बता दी तो मैं तो कदे गाम में पूरे हूँ। एक बात बता, मैं कितने की जाण पाऊँ सूं, क्या हो गया, कोई वाणा ठेड़ा हो है तो गाम में चली जाऊँ। ठीक सै माँ, जाओ कर लो थामे बात, मैं चाय बना ल्याऊँ सूं। बना ले ते बेटी। देख क्यूकर चप्पल पर चप्पल चढ़ रही है, बेरा ना कित लेके जाएंगे। तमन्ना। हाँ बाबू। बेटी, तू स्याणी होगी है, अर ये हरकत छोड़ दे, देख के करण लाग रही है। बाबू स्याणी, मैं के बावली थी? बावली कोनी, मैं न्यू बता, तेरे हाथ पीले करूंगा इब। हाथ पीले मतलब ब्याह बाबू? हाँ बेटी, ब्याह। ना, मैं कोन कराऊं बाबू इब ब्याह। तो बेटी, बुढ़ापा में मेरा और कौन करेगा ब्याह इब? ब्याह तो तन्ने करवाना पड़ेगा। मैं कोन करूं इब ब्याह। किसी बावली बात करे है बेटी, स्याणी होगी बेटी, ब्याहणी है मन्ने तो, मेरी जिम्मेवारी है। बाबू तेरे कन बैठ जाओ, यही बात करनी बस। बेटी, ये बात कोनी होया करे, यो फर्ज सै एक जो बाप का हो सै। बाबू, मेरी के इब उम्र है इस ब्याह करण की? और के बेटी, मेरी उम्र में आके ब्याह करवाओगी तू? ए बाबू, तू तो बुढ़ा हो रहा है, मैं तो बुढ़ी ना हूँ। बेटी, ये मजाक छोड़ दे, ठीक सै ना? के बतलान लाग रहे सो बाबू बेटी? के बतलान लाग रहे? हाँ, आजा। तू के करण लाग रही है? के मैं ना करूँ थी, मैं तो प्रिया धोरे बैठी थी। अच्छा। ये घर के काम के खत्म होवैं सैं? ना, घर के काम तो चाले जा हैं, फिर तेरे ते एक बात करनी थी। हाँ, मन्ने भी करनी थी तेरे ते बात। तन्ने भी करनी थी? हाँ। पहले मेरी सुनाएगी कि तेरी सुनाओगी? ना, तू ए सुना दे। न्यू कहूँ था, एक छोरा नंगा मौका ड्या, रामफल ने बताई थी मेरे ती। फिर न्यू बैठे बैठे के काम हो जाएंगे? देख के आऊंगा, आज मेरी तैयारी है। फिर बाबू, मन्ने भी चालना है। छोरी, तू किसी बावली बावली बात करे जा है। आए, सारी हाण मजाक आच्छी बात ना होती। ए माँ, ठीक सै, तेरे तो सारी हाण गुस्सो धर्यो रहे है। गुस्से की बात कोन्या, बड्डी होगी तू अर स्याणी समझदार होगी सै, अगले घरां जाणा सै, कुछ सोच ले। ठीक सै। न्यू कहूँ था, मेरे लत्ते धो राखे हों तो मैं पहर के चल्या जाए। धो भी राखे सै अर प्रेस भी कर राखी सै। चलो ठीक सै फिर। जा बेटी, कर लेगी मैं काम धंधा जाके ना। अपनी भाभी ते सीख लिया कर कुछ, क्यूकर बोलना चालना हो सै, क्यूकर ओढ़ना पहनना हो सै। अर वा जो काम कहवै ना, उन्ने कति गैल लाग के करवा लिए। ए ठीक सै, जा करवा ले काम। अरे। करवाऊं हूँ। ले बाबू, फोन दे दे मेरा। ले जा। ये फोन ना धर दिए, कदे भीतर जाके खेलण लाग जाए इसके लिया। न्यू कहूँ था, छोरी ने किमे लखण दिया कर, बचपना ए है, अगले घर जाए तो गाल खुआओगे अपन या। कोई बात ना, इसी बात ना सै। बात क्या था कोन, किसी बावली बावली बात करे थी। अगले घरां जाए पाछे सारी सीख जाएगी, क्यों चिंता कर रहे सो? चिंता की तो बात सै, और मैं न्यू कहूँ था, या किसी कहेगी उस बहू ने काम सिखा दे, तो ये कहियो बहू ने इन्होंने लखण दे। तो हमने कति ए बावले ला रहे सै के? प्रिया अर मैं इस बात का जिक्र कर रहे थे। प्रिया न्यू कहती, माँ चिंता ना करे, मैं सारे काम आप सिखा दूंगी। अरे मैं न्यू कहूँ था, बहू तो सिखा देगी, फिर तेरा भी क्यों फर्ज होगा, तू सिखा दे, तेरा बैठी बैठी है, के बनेगा? एक बात बता, रसोई का तो सारा काम बहू ए करे सै, इब साग रोटी का तो या उहे की गेल्या खड़ी होकर न सीखेगी। और म्हारे टाइम का तो जमाना ही बदल गया। आजकल के साग सब्जी है जी ढाल बालक बनावैं सैं ना, वे हमने ना बनानी आवे। सौ ढाल के तो लटरम फटरम चाल रहे सैं आजकल। मन्ने लटर पटर में बेरा कोन है, मैं तो या चाहूँ हूँ कि बालक ने लखण ढंग का दे दे, आगे जाए गाल नहीं खानी पड़े। अपनी प्रिया के होते हमने किसी चीज की चिंता कोन्या सै। अच्छा, मेरे आली तो बात तन्ने बूझ ली, इब तेरे आली बात बता, के कहवै थी तू? मेरी के मैं न्यारी बात ना थी, मैं भी रिश्ते आली ए बात बूझूं थी। मैं न्यू बूझूं थी, प्रिया ने क्यूकर बेरा पट्या? मेरे आगे तो तन्ने जिक्र को करया ना। और रामफल का फोन आया ना, छोरा मेरे धोरे था, छोरे ने बता दी होगी प्रिया ती। ओहो, न्यू बात सै तो या। हाँ, अरे एक काम कर, घणा टाइम ना खराब ना कर, लत्ते दे दे मन्ने, अर पहर के चल्या जा। ठीक सै। हाँ। एक तो तू नजरां में के काढ़या, अर देखे बढ़िया ढाला देखभाल करके आइए। बाकी जे तेरे समझ में आ जा तो ठीक सै, अर को बात अटक लागे तो लव ने ले जाइए फिर गेल्या। मैं आप ले जाऊंगा, ऐसा बावला ना मानना मन्ने, मन्ने सारी बातां बेरा है। ठीक सै। लव काल का बालक सै, उसने गैल ले जाऊंगा, मन्ने क्या बेरा है कोन जणू। काल का सै जब तक कहूँ सूं, सारी चीजां की आजकल झूठ बहुत चाले सै रिश्ते में। तो घणी सलाह देण रहण दे, चल मन्ने लत्ते दे। देख लिए, मैं तो राह की ए बात बताऊं सूं, कल ने किमे बात होगी तो फिर न्यू ना कहिए अक धोखा हो गया मेरी गेल्या ते। राह की बात तन्ने बेरा, मन्ने किसे बेरा क्या का? ना। भाभी, ए भाभी। क्या हो गया? उरै ना। ओहो, के बात, के नई खबर ल्याई सै? खबर या है, मन्ने सारा काम सिखा घर का। हैं? काम सिखा? हाँ। इब बता ढंग तै, के बात सै? फिर माँ अर बाबू रिश्ते की बात करे हैं, अर फिर बात गेल्या काम तो आवे ही ना, तेरी भाभी ने इतणा आवे, सीख ले उस पे, तो तू ही सिखाई। ठीक सै तो, फिर न्यू क्यों जिद लगा रही है अक मन्ने तो आज आज में सारा काम सिखा? तो आज ए सिखा, आज सिखाणा शुरू करेगी जब तो आवेगा। अच्छा, इब न्यू बता, मन्ने तो सुबह की रोटी सब्जी बना ली, इब तन्ने काम सिखाण ने दोबारा बनाऊं? शाम ने सिखा दिए। हाँ, शाम तै शुरू करूंगी। थोड़ा बहुत दिमाग भी लगा लिया कर कि कब के काम करना चाहिए। जब भाई तो माँ कहवे तो सही है ना। आवे तो मन्ने किम्मे कोन्या। ना ना, इसी कोई बात कोन्या। जब मैं अपने घर में थी ना, तो मेरे में भी बहुत बचपना था, तेरे में तो किम्मे भी कोन्या। लेकिन ब्याह बाद उरा आके बहुत समझ आ गई। तो वाए बात सै, ब्याह बाद तन्ने भी अपने आप सारी समझ हो जाएगी। लेकिन माँ बाबू तो ना मानते ना इस बात ने, उनका तो नू हो रही है, मन्ने किमे आता ही कोन्या। ए ठीक सै फिर, सब माँ बाबू न्यू ए सोचे हैं कि म्हारी बेटी आगले घर जाके हमने कोई उलाहना ना दुआवे, हर बात में समझदार कुहावे, चाहे काम करण की बात हो, चाहे बोलण की, चाहे ओढ़ण पहरण की। भाभी, मन्ने जो मेन घर के काम है ना, वे सिखा दिए। ए बावली, घर के तो सारे काम मेन होवे सै, चाहे रसोई का, कपड़ा लत्त्यां का, डांगरां का, खेतां का, सारे काम अपनी अपनी जगह अलग सै। वाए बात, तू सबतै पहले तो खाणा बनाण का काम सीख ले। तू खाणा बनाण में थोड़ी कच्ची सै, थोड़ी के घणी ए कच्ची सै। हाँ भाभी, या बात तो सही कहवे। देख तू कितना बढ़िया खाणा बनावे, अर मैं बेरा ही ना उसमें नमक भी सै के ना। ठीक सै, इब ये बात ना करे। और वो भी, मैं के खाणा अपने घर तै बनाणा सीख के आई थी, उरा आके माँ ने ही सिखाया था, मन्ने भी इसा ए बनाणा आया करता। फिर माँ ने धीरे धीरे सब किमे सिखा दिया। एक बात बताऊं, माँ ने कदे भी मन्ने सासू वाला रूप ना दिखाया, हमेशा मेरी माँ बन कर रही सै। और तू भी देखती होगी, मैं अपने घर कितने कितने महीने में जाऊं सूं, मन्ने कदे याद ए ना आती अपने माँ बाबू की। हाँ भाभी, या तो तू सही कहवे है, पर जरूरी थोड़ी है मन्ने भी इसी सासू मिले, मन्ने तो सीखना पड़ेगा। ना ना, बहुत बढ़िया मिलेगी, देखिए तू। अर वाए बात सै तमन्ना, तू बढ़िया ढाल रहेगी तो सासू बढ़िया ढाल रहेगी। एक हाथ तै ताली ना बाज्या करे, दोनों हाथां तै बाज्या करे। या बात तो सही है भाभी। ठीक सै, इब इतनी ना सोचे, कौन सा तेरा काल ए ब्याह कर रहे हैं जो तू आज इतनी भड़क ले रही। अक मन्ने तो आज आज में सारा काम सीखना है। इब्बे तो टेम सै, आज तो बाबू देखने गया है, जचन पे बात सै, जचे ना भी जचे, और जच भी जागा तो भी कम से कम 5-6 महीने लाग जाएंगे रिश्ता विश्ता करण में, तो इब्बे इतनी ना सोचे तू। ठीक सै भाभी, मेरे तो आज ही टेंशन होगी कि बेरा ना माँ इतनी सुनाण लाग रही है, कदे काल ए ब्याह ना कर दे। ए, माँ बाबू के बोल ए इसे हैं, बाकी वे दिल के बहुत साफ हैं तमन्ना, इतना तो मन्ने भी बेरा है। हाँ भाभी। ठीक सै, ये मैं एक बार डांगरा कान जा आऊं सूं। जा आओ। तेरा भाई तो खेत में जा रहा है, रात ने वारी आवेगा। किमे काम करना है के? ना ना, किमे काम ना करना, मैं आप बता दूंगी किमे करना होगा तो। ठीक सै भाभी, ले मैं आराम कर ल्यूँ।